बुड्ढी घोड़ी लाल लगाम, तेरे को शर्म नहीं आई? तूने इतने छोटे बच्चे के ऊपर हाथ उठाया। अरे मेरे जिगर का टुकड़ा है मेरा लाडला छोटा भाई विक्रम, तेरी हिम्मत क्यूकर हुई कि तूने मेरे भाई के थप्पड़ मारा? अरे बोलती ना, तेरी हिम्मत कैसे हुई? हैं? देख, अरे तू देख, तेरी भाभी रोने लगी। इसको डर है कि भरतरी ने पीटेगा। हाँ। पिंगला, पिंगला, तूने मेरे भाई के थप्पड़ मारा? थप्पड़? हाँ। अरे वाह महाराज वाह, आपको मेरी ये वेशभूषा दिखाई नहीं देती? देख। पिंगला। हाँ। ए पिंगला। हाँ। पिंगला, ये तेरा क्या हाल हो रहा है? देख। ए! देख। देखूंगा, डट जा, 4 बजे पाछे देखूंगा। सुन, ये तेरे बाल किसी चुड़ैल की तरह बिखरे पड़े हैं। हाँ। अरे तेरी चूंदड़ी पाटी पड़ी है। हाँ। तेरा सूट पाटा पड़ा है। हाँ। तेरी बस भाई। पिंगला। हाँ। ये तेरी हालत कैसे हुई? ये हालत है? हाँ। अरे महाराज, ये हालत आपे नहीं हुई, कोई कर गयो। ए पिंगला। हाँ। हम रजपूत है, ठाकर है। हाँ। और तू ऐसी बात करती है, तेरे महल में मैंने हजारों नौकर लगा रखे हैं। पहले तू न्यू बता, हाँ। मेरे भाई की गलती क्या थी जो तूने इसके थप्पड़ मारा? इन तने थप्पड़ मारा है? गलती? हाँ। अरे इसका तो गलता है, गलता। के गलती है? क्या गलती? हाँ। मैं इसकी गलती बताऊंगी ना, हाँ। तो आप इसी टाइम, इसी वक्त अपनी शमशीर निकालेंगे और इसकी गर्दन को अलग कर देंगे। ए पिंगला! हाँ। ये मेरे जिगर का टुकड़ा है। अच्छा? हाँ। और मैं? तू भी टुकड़ी है, पर तने मारा क्यों भाई डाकण? अच्छा, मारा क्यों? के गलती कर दी इसने? बताऊं गलती, बताऊं? महाराज, गलती तो मैं इसकी बताऊंगा। के बेटा? कि शेरां के खाड़े में करता श्यार खिलारी देख्या, शेरां के खाड़े में करता श्यार खिलारी देख्या, अर भाई म्हारे रजपूतां की औरत गैल एक पाजी, एक नीच करता यारी देख्या। पिंगला। कौन है तेरा यार? साची कह रहा है? हाँ। मतलब मेरा यार। डूब गई। मतलब तेरा भाई, मतलब, अरे। ये कभी झूठ नहीं बोलता। अच्छा। हाँ। मतलब तेरा भाई सच कह रहा, तूने भी मान लिया है? ये कह रहा है तो हो भी सकता है। अच्छा, तेरा भाई बड़ा हरिश्चंद्र का पोता है यो। है यो। अच्छा। हाँ। मतलब तेरा भाई सच कह रहा है? बिल्कुल, ये सच कह सकता है। हैं? मतलब मेरा यार है? जब भाई कह रहे तो हो भी सकता है। तो महाराज। हाँ। तो सुन मेरी बात। हाँ, है मेरा यार। अरे बेशरम लुगाई, जब तने इतनी बात कह दी तो न्यू और बता दे कौन है, या तो वो रहेगा या हम रहेंगे। बताऊं? हाँ। छाती पे हाथ धर ले। धर लिया। कान खोल ले। सब किमे खुल गया, अब तो जल्दी बोल। तो सुन महाराज, मेरा यार कौन है? कौन? देख, यू खड़ा तेरे सामने, मेरा 3.5 फुट का यार। भाई, अब पता चल गया, ये देवर भाभी तो मजाक कर रहे हैं, मैं सीरियस ले गया। हाँ। अच्छा, तेरा भाई कह रहा है तो सच कह रहा है? हाँ, और क्या? मैंने कह दी तो मजाक चल रही है। पिंगला। हाँ। ये तेरा देवर लगता है और देवर बेटे के समान होता है। अरे फूक दे देवर ने, देख क्यों कर दिया इसने। पिंगला, तुम घर जाओ, मैं सांझ ने आप देख लूंगा, जाओ। अच्छा, घर जाऊं? तू मतलब मेरी बात, तुझे मतलब यकीन नहीं हो रहा? तू मजाक कर रही है। मतलब तू इसने बालक समझ रहा, देवर। अरे ये बालक है। टब्बर समझ रहा तू इसने? हाँ। अरे तन्ने नहीं पता महाराज, यो जितना छोटा है उतना ही। पिंगला। हाँ। मर्यादा में रहिए, आगे एक लफ्ज भी नहीं सुनूंगा। अरे और जा, चली जा। मर्यादा में तू रह, तेरा भाई रह। मैं नू कह रही हूँ, मेरा फैसला कर दे, नहीं तो मरूंगी, नहीं तो आज मरूंगी और यो मेरी गैल मरेगा। चल खड़ा हो, मरेंगे आज दोनों। पिंगला, आजा। ना, मेरा फैसला कर। क्या कर दिया? क्या कर दिया? हाँ। और क्या करया? ये भी करी। और? और? भाई, भाभी के खाज हो रही दिखे। ओए! ये खाज आज नहीं, मैं तेरी हरकत बता रही जो तन्ने मेरी गैल करी है। डाकण, तू मेरे ब्याही है, मेरी राणी है, इसकी तो भाभी माँ है। मेरी बात सुन ले महाराज कान खोल के। हाँ। अब एक म्यान के अंदर दो तलवारें नहीं रह सकती। अरे स्याणी, एक के मेरे लिए तलवार है, दूसरी किसकी आगी? अरे महाराज, इसने तो दूसरी तलवार बाड़ के वो म्यानी फाड़ दी। विक्रम, के करूं इसका? महाराज, झूठ बोलण की हद होया करे, न्यू बता, मेरे पे इसकी म्यान पाट जागी? अरे तू, मैं न्यू कह रही हूँ, मेरा फैसला कर दे, फैसला। अरे नहीं तो मरूंगी। मरेगी। चल, खड़ा हो ले। अरे इसकी गैल के तू सती होवे है। हाँ। फैसला ना करूं तो? मरूंगी। महाराज, महाराज, इसने डांट ले, न्यू कह दो, पीछा ने मर जाएगी ना, तो उरा ने सच में ही मरी लिकड़ेगी। मैं न्यू कह रही हूँ, मेरा फैसला कर दे, फैसला। भाइयों, एक बात तो कहूंगा जरूर, जो औरत घर में रोज न्यू कह ना कि ठीक बात हो, ताली बजाना। जो औरत घर में न्यू कहेगी ना रोज मरूंगी, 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 देखे वा नहीं मरया करती कदे भी। अच्छा, हाँ। मैं मर के दिखाऊं? ना, तू तो मर के दिखाऊं? हाँ, तू तो मर सके तेरी है। छाती पे मरूंगी। तेरी छाती पे मरूंगी। अरे रुक तो सही। तेरी मरूंगी। मेरी में मर जा। ले, कर, मरूंगी, फैसला कर, नहीं मर। देख ले। एक मिनट, तू परे को जा। तेरे सामने कितने लक्षण कर रहा है। उधर जा, उधर जा। विक्रम, तेरी भाभी को गुस्सा आ रहा है। अच्छा। एक काम कर, तू इसके पायां में धोक मार के और गलती मान ले। भाई, मेरी कोई गलती नहीं, मैं क्यों मान लूं? अरे, कित बेरा होगी हो यार। ना, कोन्या होई। ओ मेरे बाप, क्यों मेरे घर ने बिगाड़े है? भाई, ना होई गलती। तू गलती मान ले, मैं कह रहा हूँ। मैं क्यों मानूं? मैं कह रहा हूँ, मेरा हुक्म है। मन्ने कुछ काम है, मैं थोड़ी देर बाद आऊंगा। इतने अपनी भाभी को मनाए मिली, बिल्कुल मना ले जा, बड़ी बढ़िया है, मना ले जा, जा। Don't touch me, my तन बदन। दूर रह, दूर। नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। क्या कह रहा है तू? कह दी मैंने। क्या कह रहा है? क्या कह रहा है तू? कह दी। अच्छा भाभी, न्यू बता। इसा पीटूंगी, दादी भी खींचेगी। दादा खींचेगा तने, डट जा। अच्छा न्यू बता भाभी, मन्ने सच में तेरी गैल कुछ कर दिया? ना, इसने करा, इसने। मैं नू कह रही हूँ, अभी भी तेरे पास टाइम है, वक्त है, मेरी बात मान जा, वरना कुत्ते की मौत मरेगा, कुत्ते की मौत। अच्छा एक बात है भाभी, भाई सुन ना रहा, तू अपने ओरिजिनल रोल में आ जा इब। अरे तू आ जा तू, तन्ने अपनी भाभी माँ के गैल गंदी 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 हरकत करी। अच्छा एक बात है भाभी, एक्टिंग बढ़िया कर ले, तन्ने अमरीश पुरी धोरे छोड़ के आऊंगा मैं। परंतु परमात्मा ते डर ले थोड़ा बहुत। अरे तू डर ले, तू क्यों फूके मेरे ते? मन्ने जी लेण दे 2-4 साल और। हाँ, तन्ने उस इसकी गैल। विक्रम। जी। भाई, मेरी सौगंध खा के तू सच्चा है, तन्ने कुछ नहीं करया। भाई, तेरी सौगंध मैं सच्चा हूँ, मन्ने किम्मे नहीं करया। पिंगला, क्या तू भी मेरी सौगंध खा के कह सकती है कि मेरा भाई गलत है और तू सच्ची है? तेरी कसम, तेरी कसम महाराज। मरा ही मरेगा। अब एक काम करो भाई, न्यू फैसला नहीं हो, मैं राजा बन के फैसला करूंगा। कर। विक्रम, तेरे पास कोई तेरी बेगुनाही का सबूत हो तो पेश कर। भाई, जिस टाइम स्कूल ते पढ़ के मैं भाभी धोरे आया था, हाँ। सारे सबूत, सारे गवाह पानी लेण भेज रखे थे 10-10 रुपए दे के। नहीं है? ना। तो पिंगला, तेरे पास कोई सबूत या गवाह हो जिससे मेरा भाई चरित्रहीन साबित हो जाए, तो तू पेश कर। अरे महाराज, आप एक बार बोलिए तो सही, मैं तो सबूत और गवाह की लेन लगा दूंगी, लेन। तो ठीक है, कोई चश्मदीद गवाह को पेश किया जाए। अच्छा? हाँ। तो महाराज, जो सबसे पहले 24 घंटे मेरी गैल मेरी बांदी रहती, मेरी दासी रहती है, हाँ। आप उससे पूछ लीजिए, उस टाइम, उस वक्त वो वहीं थी। बांदी हाजिर हो। जी महाराज। बांदी, आपने क्या देखा? बिना डरे सब कुछ पेश कीजिए, सारी बात पेश की जा। महाराज। हाँ। जिस टाइम बांदी बीमार दिखे, थोड़ी आवाज खोल दे। हाँ। महाराज, मैं तो इसकी हरकत देख के बीमार हो गई। अच्छा, यो ले ले फिर। बहुत गलत हरकत करते हो आप आजकल। बताइए, क्या देखा आपने? महाराज, मैंने देखा, क्या देखा? जिस टाइम आपका भाई महारानी के कक्ष में आया था, हाँ। उस टाइम महारानी आराम कर रही थी। ठीक है। और आते ही इसने महारानी के साथ गलत हरकत करना शुरू कर दी। क्या हरकत करी, बताइए, संक्षिप्त विवरण करो। महाराज, मुझे बताने में भी शर्म आती है, इसने वो हरकत करी थी महारानी के साथ। देखा, सुन ले। तू अपने धणी की कसम खा के बता। महाराज, कसम से इसने गलत हरकत करी थी। तेरी या गवाह तो बीमार सी हो री जा, या गवाही तो फेल कर दी, कोई और दूसरी पेश कर। अच्छा? हाँ। कोई बात नहीं महाराज, एक बांदी और है मेरे धोरे, उसकी तो मानेगा तू? दूसरी बांदी हाजिर हो। आइए। महाराज की जय हो। हाँ, या थोड़ी हष्ट पुष्ट सी है भैया। शाबाश। ये सही देगी जवाब। मुकम्मो। आप टेंशन मत लो, मैं आपकी तरफ हूँ। बिल्कुल। बताइए, आपने क्या देखा? महाराज, हाँ। ये जो आपका भाई विक्रम है, हाँ। बहुत ही एक नंबर का बेईमान लड़का है। विक्रम, क्यों, तेरे साथ क्या बेईमानी कर दी? इसने बांदी गेल भी। बोलिए महारानी, आप चुप रहिए। महाराज, आपके इस भाई ने रानी के साथ बहुत ही गलत गलत हरकत की है। विक्रम! भाई, एक मिनट में पूछ लो। सफाई दे। अच्छा बांदी, न्यू बता, कित थी तू उस टाइम पे? उस टाइम मैं बेड के नीचे बड़ रही थी। महाराज, यो बेड के नीचे होती अर मैं कुछ कर देता। ओ लरजणा सा बेड है, ठुक ठुक के नहीं मर जाती हो। देख, हंस पड़ी, हंस पड़ी। अर भाइयो, कोई गवाही देते वक्त मुस्कुरा जाए तो वो गवाही भी फेल हो जाती है। अच्छा। पिंगला, घर का नाश ना करे, तू जा। घर का नाश। देख, ये बात सुन। हाँ। अगर मैं इन औरतों की बातों में आके फैसला कर दूं, अच्छा। तो कल को ये लोग न्यू कहेंगे, "देख, राजा लुगाइयां की बातां में आ गया।" कहोगे, नहीं कहोगे? अच्छा। इसलिए अगर कोई मर्द गवाही दे तो मैं यकीन कर लूंगा। है महाराज, मर्द भी है। बुलाइए। कालिया जल्लाद चौकीदार जो गेट के बाहर खड़ा रहता है। जल्लाद हाजिर हो। आजा जल्लाद। जी महाराज। भाई, तन्ने के देख्या? हे महाराज। हाँ। आपका भाई स्कूल से आया। हाँ। महारानी हाँ। अपने कक्ष में आराम कर रही थी। फिल्म ना दिखावे, के देख्या न्यू बता। महाराज, ये नग्न अवस्था में था और महारानी के साथ बहुत गलत हरकत कर रहा था। जाइए, जाइए, जाइए। हो गया, हो गया, हो गया। फैसला कर। करेगा ना फैसला? करूंगा। कर। तू जा। कर। अरे विक्रम, अरे नीच, कुकर्मी, अधर्मी, तन्ने कितनी गाली दूं? मेरे संस्कारों को लज्जित कर दिया। क्या तेरे गुरुओं ने तुझे ये शिक्षा दी? मित्र की नारी, भाई की पत्नी, गुरु की नारी, ये माँ के समान होती है बेटा। अर तन्ने यो के करया? शर्म नहीं आई? तू डूब के नहीं मर गया? भाई, मन्ने कुछ नहीं करया। और के मन्ने करया है? पता नहीं। डूब के मर जाता कहीं, मेरी नाक काट ली, दुनिया ने क्यूकर मुंह दिखाऊंगा मैं? शर्म नहीं आई तुझे? भाई, कुछ नहीं करया मन्ने। आइए पिया जी। आहा। आइए मेरे स्वामी। आहा। आइए मेरे प्राणनाथ। क्या बात है। आइए मेरे पति परमेश्वर। रट्टा मार रखे इन अक्षरों का तन्ने रोज। पिया जी। मैं सुन सुन के मेरे कान धाप लिए। अरे, कैसी बात कर रहे हो पिया जी, आपको तो पता है मैं आपसे कितना प्यार करती हूँ। प्यार प्यूर ने फूंक दे। क्यों? आज मैं जरूरी काम से आया हूँ। कैसा काम? मैं दरबारों में बैठा था। हाँ। मेरे आगे यमराज आ गया। अरे! अरे यमराज आके न्यू बोला, "भरतरी, तेरी उम्र पूरी, इब तू मरने वाला है।" अरे महाराज, ये क्या कह रहे हो आप? आपको कुछ हो गया महाराज तो मेरा क्या होगा? अरे तन्ने ओटणियां तो घणे हैं, नू देख म्हारा के होगा। नहीं महाराज, मैं आपको कुछ नहीं होने दूंगी। हाँ, मुझे पता था। हाँ। अगर कोई मेरी जान बचा सकती है, वो मेरी प्यारी पिंगला है। हाँ। पिंगला। जी। मैं कल तेरे को एक अमर फल दे के गया था। हाँ, बिल्कुल दे गए थे। जिसको खाने से इंसान अमर हो जाता है। हाँ। तू अमर होके के करेगी? मेरी उम्र पूरी हो ली, ल्या, वो अमर फल मन्ने दे, मैं खा लूंगा, यमराज उल्टा भाज जाएगा। अरे महाराज! हाँ। वो अमर फल तो मैं खा गई। झूठ ना बोले। सच्ची? ना। अब सच्ची महाराज, वो तो मैं अमर फल खा गई। खा गई? हाँ। खा गई? खा गई, अब तो मेरे पेट के अंदर है, कहीं भी गया होगा। ले, एक अमर फल और खा ले। ध्यान रहे, केवल एक ही अमर फल दुनिया में आया, ना तो उससे पहले आया, ना उसके बाद आवे। एक ही अमर फल है। महाराज। देख, खा लिया तो यू कड़े तै आया? महाराज, ये वो अमर फल नहीं है महाराज, वो तो मैं खा गई। तेरा भेद खुल गया। भेद? इब तो अपने मुंह तै कह दे तो ज्यादा बढ़िया रहेगा। अरे कैसा भेद खुल गया महाराज? मैंने कौन सा कोई चोरी कर रखी है? तेरा यार पकड़ा गया जिसको तूने ये अमर फल दिया। मेरा यार? सारा भेद खुल गया। मेरा कोई यार नहीं है महाराज। नहीं है? कोई यार नहीं मेरा। नहीं है? नहीं है। हरामजादे, खड़ा हो कोतवाल, खड़ा हो। यो कौन है फिर, यो कौन है? इतना बड्डा सबूत। ये कौन है शख्स महाराज? ये। हेलो, आप कौन हो भाई साहब? हैं? भाई साहब, पिघला, मैं हूँ तेरा यार कोतवाल। दो दो माइक क्यों ले रहा फिर? मैं पिघला, मैं तेरा यार कोतवाल हूँ जो रोज तेरे से मिलने के लिए आया करता था। तेरा भेद पाट गया कुलच्छणी, मेरे घर का नाश कर दिया तने। अरे। महाराज, एक मिनट, तू इधर आ। एक बात बता। हाँ, बोल। जब मैंने तुझे मना की थी कि जब तक मैं तुझे महल के अंदर ना बुलाऊं, हाँ। तो तू महल के अंदर आइए मत, तब बिना बुलाए क्यों आया? आना तो नहीं चाह रहा था, लेकिन बहुत बड़ी मजबूरी थी। कैसी मजबूरी? महाराज ने चार जल्लाद भेजे। हाँ। मेरा मार मार के पिछवाड़ा सुजा दिया, मुझे यहाँ बुलवा लिया। अच्छा, चल कोई बात नहीं, अगर तुझे महाराज ने बुलवा लिया, हाँ। तेरे पिछवाड़े में दो चार मार भी दिए, हाँ। कोई बात नहीं। अच्छा नू बता, हाँ। जो तेरे मेरे बीच की बात है वो तो नहीं बताई तन्ने? वो सोडास वाली? वो वाली? वो वाली। वो रात वाली? हाँ। सारी बता दी। अब तो तू मरेगा। मैं मरूंगा। तू गया। पिघला, मैं मरूंगा। तू मरेगा। ऐसा मत कर, मेरी जान बचा दे। तू मरेगा अब। मेरी जान बचा दे। कोई नहीं बचा सकता, तू तो मरेगा, गैल में मैं भी मरूंगी, तेरी माँ भी मरेगी। ऐसा मत बोल पिघला। जल्लाद, गिरफ्तार कर ले इसको। भाग कोतवाल, भाग। पकड़ो, पकड़ो, पकड़ो। कोतवाल, भाग। हाँ, भाग। जल्लाद, छोड़। दे, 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 दे। हो, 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 आ, आ, आ। भागता, भागता, भागता। भागता है हरामजादे, दूसरे की इज्जत, इज्जत। जल्लाद, मेरा हुक्म है, इसको क्या सजा दूं? इसके टुकड़े करके चील गीदड़ों को खिला दिए जाए। ले जा इसको। महाराज, यार, ये मारे बहुत है। रुकिए, क्या कहना चाहते हैं, बोलिए। महाराज, ये मारे बहुत है यार, इससे हजार बार। ये जल्लाद मारता ही है। इससे हजार बार कह रहा कि मेरे पीछे मत मारा कर। क्यों? मेरी माँ ने मना कर रहा कि बेटा पीछे मत मरवाया कर महाराज, दर्द बहुत बुरा है। ले जा इसको, ले जा। हो,